मेरी एक फौजी की चिट्ठी सुनाऊंगा आपने। फौजी की चिट्ठी। कि एक फौजी जब घर तै निकले है अर फौज में बैठा है और कति न्यू है जाणे सामने दुश्मन खड़्या है, के बेरा कब कित के गोली लाग जाए। तो उस टाइम पे घर ने चिट्ठी लिखे है और उस चिट्ठी में वो के के लिखे है, अपनी फौजन धोरे लिखे है। सबतै पहले, सबतै प्यारी तो वा, माँ बाप तो वा ही लागे है। तो उसते लिखे है कि बात सुण इस फौजन मेरी, बात सुण इस फौजन मेरी, मन्ने बेरा है तू मन्ने जान तै ज्यादा चाहवे है, पर मेरी जिंदगी में पहला मेरी ड्यूटी अर फिर तू आवे है। मैं जाणू हूँ कई बै तेरा जी घणा घबरावे है, पर तू घबराया ना कर, देश पे मरणिया फौजी शहीद कुहावे है। अर फिर जे कदे आजा लिपट तिरंगे लाश मेरी, तो वा देख तिरंगे आली पेटी माँ दे किलकारी रो देगी, अर उस भाण का पाट कालजा आवेगा। तू धीर बंधाइए भाण मेरी की, अक तेरा भाई शहीद कुहावेगा। बस होश नै खोके तू कमजोर ना पड़ जाइए, बस होश नै खोके तू कमजोर ना पड़ जाइए। खुश नसीब होवे हैं वे जिनके नसीब तिरंगा आवेगा। अर आखिरी विदाई पे यो फौजी थारे तै आंसू नी, सिर्फ सैल्यूट चाहवेगा। अर फिर मेरी आस लाग री तेरे पे, मेरी आस लाग री तेरे पे, तू घर कुणबे का ध्यान राखिए, छोड़ बचपना सारी चीजा का ज्ञान राखिए, सब तै बढ़ के गांव गली में मेरा मान राखिए। अर माफ करिए मन्ने जो इस जन्म में तेरा साथ मैं छोड़ चाल्या, सात फेरियां के सातों वचन मैं तोड़ चाल्या, पर अगले जन्म में तेरा साथ निभाऊंगा जरूर, बस इस जन्म में तू अपना ध्यान राखिए। तो फौजन म्हारे हरियाणे की फुल दबंग। बोली, मैं याद करूं कुर्बानी उनकी, जिनने अपना लहू बहाया था, जान हथेली पै धर के यो देश आजाद कराया था। अर फिर इब भी बेशक आजा तिरंगे आली पेटी, फूल बिछा के करूं स्वागत, आंख तै आंसू टपके नहीं। सीना चौड़ा हो जा बाबू का, अर पलक बेबे की भी झपके नहीं। अर फिर दिल तै निकले सैल्यूट उस माँ की कोख खातिर, जिसने इसी औलाद जामी। एक भारत माँ अर एक जननी, इन दोवां के अलावा शीश झुक्या नहीं किसे और के स्यामी। अर फिर देश खातिर होए शहीदां में एक नाम तेरा भी आवेगा और मैं भी वीर वधू कुहाऊंगी। और के होया जे इस जन्म में मेरा साथ तू छोड़ चाल्या, मैं अगले जन्म में इसा ए फौजी फेर तै अपनी जिंदगी में चाहूंगी, फेर तै अपनी जिंदगी में चाहूंगी। बहुत बढ़िया बेटा। और आखिर में इब चिट्ठी पहुंच गई फौज में, फौजन की। पर उससे पहला, मतलब चिट्ठी पहुंचे, फौजी पढ़े, उससे पहला गांव में एक नजारा देखने मिल जाए। और वो नजारा के है कि इब्बे तो चिट्ठी पहुंची भी ना थी फौज में, इब्बे तो चिट्ठी पहुंची भी ना थी फौज में, पर उससे पहले ये काफिला चालता आवे था। देखे था सारा गाम खड़्या, फौजियां की टोली थी अर आगे आगे तिरंगा लहरावे था। रे देख के न उड़ गए होश, सब तै पहले उस छोटे भाई के, अक यो मेरा भाई कोन्या, उसने तो 6 महीने बाद आने की कही थी, न्यू गाम आळ्यां ने समझावे था। अर कोन्या पहुंची थी खबर इब्बे चौखट भीतर, पोवे थी रोटी फौजन अर माँ भैंस नुहावे थी। आए माँ, पहुंच गयो के चिट्ठी भाई धोरे, न्यू माँ बेटी आपस में बतलावे थी। पर इतने ही माँ, माँ चिल्लाता आवे था छोटे। सुन के न आवाज छोटे की, वो बाबू बारणे कानी भाग्या। म्हारे घर आगे इतनी भीड़ क्यों है? न्यू देख उसने बेरा ना लाग्या। इतने ही ल्या तारी वा तिरंगे आली पेटी आंगण बिचाले। वा देख तिरंगे आली पेटी, माँ बेटी अर फौजन के जाड़े बुझ गे। गाम, गुआंढ, रिश्तेदार सारे फौजी की शहादत में झुके। रे काकी ताई मिटावे थी सिंदूर उस फौजन के माथे का। काकी ताई मिटावे थी सिंदूर उस फौजन के माथे का। वा फौजन आंख तो खोले थी पर मुंह ना खोलती। सदमा इसा गहरा बैठा कि वा बोले ना बोलती। इतने ही लिपट भाई के मारी दुहाई उस छोटी बाण ने, अक आजा भाई उल्टा, मेरे तै कौन पूंजी बंधावेगा। फोड़े थी मेहंदी आले हाथां तै फौजी की छाती पे चूड़ी फौजन, अर उस माँ का पाट कालजा आवे था। लखावे था बाबू कूण में खड़्या खड़्या, रे लखावै था बापू कूण में खड़्या खड़्या, पाट ग्या था आसमान अर उसके पावां तळा की जमीन खिसक गी। बुरा सपना सा लागै था उसनै अर सोचै था, रे या म्हारे कुणबे में के बीत गी, रे या म्हारे कुणबे में के बीत गी, के बीत गी। बहुत बढ़िया।